कुर्सी के पेटी बांध लो काहे कि गणनायक फिल्म से पोस्टर आ रहल बा। माने कब्बो पोस्टर आ सकेला। गणनायक फिल्म से पोस्टर पवन सिंह के ब्लॉकबस्टर सॉन्ग के पोस्टर कब आउट हो सकेला। ताकत ई गाना बहुत खतरनाक बा। प्लस में ई गाना लगन स्पेशल है बाबू। माने होली तक माने लगन जब तक रहेला आ लगन के बाद है गाना ऐसा बा के बाजे वाला बा। काहे कि कल राते में भैया के गाना शूट कंप्लीट हो गइल बा। माने गाना पूरा घंटा लगे, गाना तैयार बा, बस रह गइल बसरते के पावर स्टार पवन सिंह के हिंट चाहिए आ तारा लोग के गणनायक फिल्म के यूट्यूब चैनल से तारा लोग के देखे के मिली। कुर्सी के पेटी बांध लो यार। बड़ी हाई लेवल का गाना बा, बहुत हाई लेवल का गाना बा। आतना खूबसूरत ही गाना होके वाला बा, आतना खूबसूरत। हालांकि पवन सिंह के सारा वीडियो तो खूबसूरते रहेला। एडिटिंग के बातें मत करिया, उनका में कहीं से काटे लायक ना रहे। काहे कि पावर स्टार पवन सिंह के कभी भी लगन सॉन्ग आवेला तो भाई ट्रेंडिंग में कब्जा करके रखेला भाई। काहे कि नामे है पावर स्टार। हम तारा के बता दी, हम सोचनिया कोनो अपडेट देम गाना के लेके, कोनो अपडेट जरूर देम, लेकिन टीम भी फोन करबा चाहे मैसेज करबा तो लोग भी टाइम ही ना रहे। का है कि गिनल चुनल यूट्यूबर के उ लोग खाली इंफॉर्मेशन देवेला लोग। बाकी तैयार रहो लोग यार, धमाका बहुत बड़ा होने वाला है। धमाका तो केवल तारा का रिकॉर्डिंग हम सुनी थी, रिकॉर्डिंग भी चढ़ी थी गणनायक फिल्म से। हम 3 दिन पहले हम व्हाट्सएप पे बात कही नहीं, देख लो भाई, व्हाट्सएप पर बात कही नहीं कि भैया का सॉन्ग आपके यूट्यूब चैनल से कब तक हमारे ऑडियंस को देखने को मिलेगा। तू लिखलन का भी टाइम है। हम तब पूछा था अपने ऑडियंस के बताई भाई, तो हम बोलबो कहीं नहीं कि भैया 5 दिन पहले आपके व्हाट्सएप पर हमने मैसेज किया था, वो मैसेज आप ही ने लिखा था कि अभी गाना आने में समय है। खैर उनका क्या बोलल जी भाई, यो सकला गाना चोरी उरी के लेके बोल देले हुई है। तो बाकी तैयार रहो लोग। चोरी लेके कैसे बोल दी, हम यूट्यूबर हुए भाई, हम बोलबो कि नहीं कि मिस्टर निशान चैनल से बोल रहे हैं। हालांकि क्या बात बा, क्या नहीं के सब ध्यान नहीं देवे के, बड़ी हाई लेवल के शूटिंग कंप्लीट हुई बा। बाकी अपन कमेंट सेक्शन में दिए लोग, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करो। कुर्सी मिला के नेक्स्ट वीडियो में। कुर्सी के पेटी बाहर निकल रखे करा, कब्बो पोस्टर आउट हो सकेला।